ये सबूत हुयो तो पेरे उघाड़े निकरी करे लब्बैक या हुसैन दी सदा दई करे। अज़ादार पाने मोहब्बत जो सबूत ता जनता सांजी जे प्यार और मोहब्बत आए तो फकत हुसैन सां। सागो अरबैन वारो सिस्टम, सागो करबला वारो मंजर, इमाम हुसैन जो कसमा टपे टपे ते सबीनो न्याज नंगर। ये करबला में शबीर मौला पांडे अज़ादारन मेहमानन ज़वारन की खिदमत कराइंदो आ। वो सागो सिस्टम हाने ॾिठो। इन अज़ादार के मातनी के दुआ है पाक हुसैन ज़हरा दी। तो गलाए तो सही जो तहां इते पांजी मर्जी सां ना आया। मां हर मिंबर ते यो लफ्ज़ चवंदो आहियां तो कोई बंदो हिन जाए ते पांजी मर्जी सां न ईंदो आहे। ईंदो उहो आहे जंहिंजे मथां 14 सरदार राज़ी हूंदा। ईंदो उहो आहे जंहिंजे मथां पाक बतूल साइण राज़ी हूंदी आहे। मजलिस शबीर ते ये जेकी बार गेट लगल आहे न, इन इमाम बारगाह जी बाउंड्री इन गेट खां वठी अलमन वारे अब्बास मौला जो पहरो आहे। मौला अंदर उनके छॾींदो आहे जेको अलमन वारे सरदार अब्बास के पसंद हूंदो आहे। देतरा गाज़ीअ जा मुरीद वेठा मां लफ्ज़ चयो आहे त मौला अंदर उनके छॾींदो जेको मौला अब्बास के पसंद ईंदो आहे। वो अली वारो न मजलिस शबीर काई रस्म न कहे तू वडेरे जे सद ते आयो आ, न बिरादरी निभाइण आयो आ। सबूत था ॾियूं दुनिया वारन के त हुसैन कल्ब जिंदाबाद हुयो, अज भी जिंदाबाद आ। जेको पंहिंजे पीर जी तारीफ़ ॿुधी ख़ुशि थींदो आहे, दुनिया वारन के सबूत आ तो हुसैन कल्ब जिंदाबाद हुयो, हुसैन अज भी जिंदाबाद आ, कयामत ताईं जिंदाबाद होंदो। यजीद कल्ब मुर्दाबाद हुयो, अज भी मुर्दाबाद आ। एक सलवात मौला हुसैन ने पाक करीमियत ते सब बुलंद आवाज। हर धी जो अल्लाह रिश्तो अर्श ते तय न कयो आहे। तो गलाए ज़ैन मुंडे पास कयो अज़ादार मौला जा ईंदा वेंदा के वींदा। मार्ज कयो त हर धी जो रिश्तो अर्श ते तय न थियो आहे। कंहिंजो थियो भला थोरो जेके मौला जा मोहब्बत अज़ादार वेठा आहियो, सब मुखों आयल इल्म हज़रात वेठा आहे, मूंखे कोई इल्म कोन्हे। तव्हां सभिनी जो नौकर आहियां, ज़ाकिरन मौलविन सभिनी जो नौकर। तो सलवात मिली करे सब रिश्तो कंहिंजो तय थियो आहे। पाक बतूल जो रिश्तो हिकु तय थियो आहे, उहो अर्श ते तय थियो आहे। अल्लाह यो रिश्तो तय कयो पूरी कायनात ते। उन करीम नजर कई त सिवाय अली जे ॿियो को बतूल जो सानी आहे कोन जंहिंसां शादी थी। मां अज़ादार जी फज़ीलत जो आखिर में अज़ादार जी फज़ीलत ऐं अहमियत मां लफ़्ज़ इहो चई करे ख़त्म करम। सैयदादो अची मौजूद आहे, मूंखां बाद में साईं जी अल्लाह ज़िंदगी दराज करे साईं पढ़ंदो। अली वारो रिश्तो तय थियो अर्श ते। अल्लाह सॼी कायनात ते नज़र कई, सिवाय मौला अमीर जे ॿियो को पाक साइण जो मट हुयो ही कोन, सानी हुयो ही कोन, अहिड़ो को बंदो कायनात ते हुयो ही कोन जेको ज़हरा साइण जो शरीक थे। अल्लाह पाक साइण जो रिश्तो तय कयो अर्श ते। रब फरमायो ज़हरा ही आसमान तुंहिंजी मिल्कियत आ। ॻाल्हायो त सही।
ये आसमान तुंजो हक महर, जमीन तुंजो हक महर, पानी तुंजो हक महर, जन्नत तुंजो हक महर। अल्लाह के चवणो पैजी वयो बतूल ही पूरी कायनात तुंजो हक महरा। जिब्राइल वही खणी जॾहिं अल्लाह जे नबी जे वेझो आयो, पूरी कायनात जो मालिक तो चए जिब्राइल वञो मुझे महबूब के चो तुझे धी कौन पुछा करे मां तुझो रिश्तो अर्श ते अली सां तय कयो आ। बतूल मुझे रिश्ते करण ते राज़ी ता आहीं? बतूल मुझे रिश्ते करण ते राज़ी ता आहीं? साइण तुझो हक महर ही अल्लाह पूरी कायनात के जोड़न वारो जे पूरी कायनात ठाही आ वो करीम रब तो ते जमीन हक महर ज़हरा साइण जो, आसमान हक महर त बतूल जो, पानी हक महर त बतूल जो, जन्नत हक महर त साइण जो, पूरी कायनात जो टुकड़ो टुकड़ो हक महरात इन साइण जो आ। तो कदे भी जमीन ते आकर करे न घुमंदो कर तू आरजी जमींदार आ, असल जमींदार साइण ज़हरा था। या साइण दी जे बाबा मां तो जेड़े बाबे जी धी आया लफ्ज समझ मोने दिसो। साइण जे बाबा मां तो जेड़े बाबे जी धी वां जेको सभनी नबियुनि जो सरदार आ। बाबा तो खां बाद में ॿियो नबी थियणो ही कोन्हे को। बाबा तू ॿिन्ही जहाननि जे लाइ रहमतुल आलमीन नबी आ। बाबा मां बतूला कायनात अल्लाह जी थोरी आ, तुझे धी जी इज्जत ऐं अज़मत अञा घणी आ। बाबा कायनात थोरी, तुझे ज़हरा धी जी इज्जत ऐं अज़मत अञा घणी आ। बाबा हक महर थोरो आ, मुंहिंजी इज्जत अञा घणी आ, मुंहिंजी फज़ीलत अञा घणी आ, मुंहिंजो मक़ाम अञा घणो आ। मौला शबीर जे पाक ज़िक्र जो कसम आ। ॿियो मर्तबो जॾहिं जिब्राइल अल्लाह जे दरबार में हाज़िर थियो, जिब्राइल तो चए पूरी कायनात जा मालिक तुझे महबूब जी धी थी चए कायनात थोरी आ, हक महर थोरो आ, मुंहिंजी इज्जत घणी आ, मुंहिंजो मक़ाम घणो आ, मुंहिंजो मर्तबो घणो आ। पूरी कायनात जो मालिक तो चए जिब्राइल वञो हाणे मुझे महबूब के चो पांडे धी के चए जेको ज़बान सां ज़हरा घुरे अॼु उहो लिखी थो ॾियां। अल्लाह इन बच्चे की जिंदगी दराज करे। लफ्ज याद आ खत्म पे अल्लाह जो ज़हरा जेको ज़बान सां चए महबूब जी धी जेको ज़बान सां घुरे उहो लिखी ॾिया। ॿियो मर्तबो जिब्राइल आयो, बाबा अल्लाह मुंहिंजो रिश्तो अली सां तय कयो, मां राज़ी। अली जहिड़ो शोहर मिलंदो बाबा मां राज़ी। अली सां मुंहिंजी शादी थींदी बाबा मां राज़ी। बाबा मुंहिंजे औलाद में हिकु पुटु हूंदो हुसैन, जेको लफ्ज़ सम्झंदो उन जी अख जो ज़रूर वज़ू थींदो। साइण ज़हरा थी चए बाबा मुंहिंजे औलाद में हिकु पुटु हूंदो हुसैन, जेको करबला में प्यासो कुझु। बाबा मां बि कुझु नथी घुरां, बाबा मूंखे कायनात न खपे, बाबा मूंखे ज़मीन आसमान न खपे, मुंहिंजे शबीर जा जेके अज़ादार मातमी आहिनि उन्हनि जी शफ़ाअत मूंखे अॼु हक़ महर मिले। केॾो वॾो प्यार आहे ज़हरा साइण जो पंहिंजे बचड़े जे अज़ादार सां ॾिठे थी। ज़मीन आसमान न खपे, कायनात न खपे, मूंखे हुसैन जे अज़ादार जी शफ़ाअत हक़ में खपे। खत्म कयम रोवण साइण ज़हरा दी खेरात आ। हर बंदो साइण जे दुख ते न रोंदो आहे, रोंदो उहो आहे जंहिं अख ते साइण ज़हरा दी जी मुहर लॻल आहे।
बेहयाव के खबर केड़ी आ त साण ज़ैनब जी चादर लुटी पई आ थकजी पया ज़ंजीर न थक्यों त अली नूं धियूं न थी जिंदान खानो थकजी पयो मदीने वारा सैयद न थक्या ज़ंजीर लथन निशान हथन ते रहजी वयन कोलाब जेल जे आसपास जा गैरतमंद मोमिन मां लफ्ज़ चयो आ ज़ंजीर लथन निशान हथन ते रहजी वयन सैयदन जा के ज़ंजीर सोला लथा हुया जेका रोज पुछंदी अस ओ मुंडा महारी भाव ओ मुंडा नमाज़ी भाव ज़ंजीर चुमी करे भाव दा चवंदी नमाज़ी ॿुधाए तूंडा कॾहिं ज़ंजीर लहंदा कॾहिं वतन ते वापस हलंदे भाउ जा ज़ंजीर चुमी करे चवया महारी ॿुधाए तुंहिंजा ज़ंजीर कॾहिं लहंदा कॾहिं वतन ते वापस हलंदे भाउ जा भेण जा नंढड़ा हथ चुमिया रुखसार चुमी करे चया भेण जॾहिं मोंडा लहंदा सभु को ॾिसंदो तूं हिकु सकीना न ॾिसंदो नंढी औलाद वारा जेके बि वेठा हो अॼोके ॾींहं जो कसम आहे हीअ उहा साइणा जंहिंजी उमिरि थोरी हुई दुख उमिरि खां बि घणा हुयसि पाणी पाण खे मिले सां न पिए हा नमाज़ीअ जे ज़ंजीरनि ते हारे करे चया मुंहिंजे सजाद जा ज़ंजीर तपी पिया बस लुटियल काफ़िलो उजड़ियल काफ़िलो सजाद मौला भेण जे कब्र ते वठी आयो सब भी में दुखियों या सुखियों लथियों शरीफ ज़ादार मार बाप इन्हे धी जे कब्र ते लथिया जीअं बिना बाज़ुन जे अब्बास मौला ज़ीनत लथो धी जे कब्र के कल्ले लाए करे जदी सकीना जाग अज मां वतन ते वापस थी वने मौला तुझे रोन कबूल करे गादी मौला तुझे धीन जो पर्दो सलामत रखे लख दफा पढ़ा गादी मौला तुझे धीन जो पर्दो सलामत रखे धी जे कब्र के गले लाए करे तेदी सकीना जागो अज मां वतन ते वापस थी वने सकीना रोज पुछंदी हुई कदे सजाद जा ज़ंजीर सकीना अज भाज ज़ंजीर लही विया तई अज सजाद वतन ते थो वापस वने वतन जो नालो आयो मासूमान दी कब्र हलण शुरू थिया साण जे कब्र में आवाज आयो अम्मा करबला वीती मौला तुझे रोण कबूल करे जो समझन रोवंदो साण सकीना थी चे अम्मा करबला वींदिया ताज़ो ताज़ो चहलम गुजरियो मुंहिंजे मौला शबीर उन मौला जो चहलम गुजरियो जंहिंजी लाश त सगियूं भेनरूं इन्हे चुप करे गुजरी वञण शबीर मौला कुछ लगंदो ही कोन हुयसे अजीब किस्मत अली जे धी जी चाचा साईं जॾहिं भाज लाश ते आई त हथ हीअं बदलाइने वेण करे चेती हो मुंहिंजा अकबर जा बाबा ओ मुंहिंजा करबला जा नवाब भाउ हिकु दफ़ो अखियूं खोल ॾिसे भेनरूं भाइरनि जे लाशुनि जे मथां इन्हे ई दीवान जीअं मज़े न बाई अल्लाह तव्हांजो रोन कबूल करे ख़त्म कयो बस आख़िरी लफ़्ज़ ख़त्म कयो भेण दी जे भाउ हिकु दफ़ो अखियूं खोल ॾिसे नवाबनि जूं भेनरूं ओ भाइरनि जे लाशुनि जे मथां इन्हे ई दीवान जीअं मां अली जी धीअ तुंहिंजे लाश जे मथां आई मार बाप थी चए हा थी करबला वेंदमि तुंहिंजे ग़रीब बाबे जो चेलम करणो धी थी चए अम्मा करबला वञे मुंहिंजे सुहिणे भाउ अली अकबर के सलाम चइजांइ अम्मा करबला वञे मुंहिंजे नंढड़े भाउ अली असगर के सलाम चइजांइ अम्मा करबला वञे मुंहिंजे नमाज़ी बाबे के सलाम चइजांइ मां थी चए सकीना सभिनी के सलाम चवां कंहिंजे लाइ कोई पैगाम अथई त ॿुधाया थी चए थी अम्मा हिकु पैगाम जॾहिं चाचे गाज़ीअ जे कब्र
पढ़ा लख दफा पढ़ा मौला तुंहिंजो रोवण कबूल